काय भजन? काय भजन? दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन प्यारा। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन प्यारा। जेन महतारी 9 महीना तक के तोला कोख में रखिस। हाँ, इतना पीड़ा सह के जन्म देइस। वो महतारी के पीड़ा के, वो महतारी के दूध के लाज बचा ले भाई, दुनिया में धन्य बड़ कोई भजन नहीं। जेन बाप पसीना गला गला के आखिरी समय में महतारी बाप बर लाली कारण मत बनो। ये भजन है। अभी आज वर्मा परिवार में गृह प्रवेश के उपलक्ष्य में और जन्मदिन के उपलक्ष्य में राम कथा के आयोजन हुआ। रामायण सुनत हव, रामायण होत हे। रामायण में कथा का हे? का हे कथा? सीधा सीधा बताया जाए तो रामायण के कथा में बता, एक झन राजा के घर तीन झन रानी। हाँ जी, एक राजा के एक पति के तीन पत्नी और तीनों से का होई? सउत। हाँ, सउत। और तीनों झन के चार झन बेटा। सग नो हे, सौतेले। और चारों झन के बीच में कतका प्रेम, अतका प्रेम कि एक भाई दूसर भाई बर अपन सर्वस्व निछावर करे बर तैयार हे। रामायण की कथा भाई। और आज की स्थिति में, आज की स्थिति में एक झन दाई, एक झन ददा, देखा, दू झन बेटा, और दोनों के बीच में, अरे दादा, मजबूत कथा को, एक भाई दूसर भाई के गर्दन काटे बर तैयार हे। 25 डिसमिल जमीन के नाम लेके। ये रामायण सुने से मतलब का हुआ भाई? रामायण सुने से मतलब का हुआ? कोई मतलब नहीं। ये भजन हुआ है। बहिनी, बहिनी, दुख और शर्म की बात ये है कि आज के आदमी अपने बहिनी भर ला बहिनी मानथे और दूसर के बहिनी को WhatsApp, Facebook में चुटकुला बना के भेजथे। ये भजन नो हे यार, ये भजन नो हे। मैं कहा था, तेला कर ले वही का। घर बना ले सरजन जी के गढ़ ले मारा, सब सुख है समान, सब देवता के सहाय। सुमन के फूल फूलथे। इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे जी। ये मन जिंदगी करने वाला भजन है। एला करना है जीवन में, एला करना है। अउ का भजन? अंधवा के बन जा लाठी, अंधवा के बन जा पाठी, भूखे के बन जा कौरा, गरीब के दे साथी। अंधवा के बन जा लाठी, अंधवा के बन जा पाठी, भूखे के बन जा कौरा, गरीब के दे साथी। कोई सूरदास, कोई सूरदास रस्ता भटक गे हे, हाथ में पकड़ ले, सही रस्ता में आ गे। ये भजन हे। मंदिर नइ जावे चलही। फटफटी वाला गाड़ी पीछू में बैठा दे, घर तक के छोड़ दे। ये भजन हे भाई। दाई माई बहिनी बहू मन जब देखे, सुना, एक बात सुनाई। आपके घर के दुआरी में, घर के दुआरी में कोनो भी, रोज नहीं, कोनो भी, अचानक कोनो आके चिल्लाथे। तो का कहिथे? दाई, भूख के मारे जी चिल्लाथे। चार दिन होगे नइ खाय। पसिया दे दे, बासी दे दे, एक जगह खाय बर दे दे। यहाँ तक कहिथे कुछ नहीं है, तो लइका मन के जूठा दे दे, खा लो। पूरा वो भिखारी। कहिथे ना, कहिथे ना, कहिथे ना, हाँ, कहिथे। अरे मन भीतर पहले चिल्ला, हमर घर कोनो नहीं है। मोर घर, मोर जी घर का छट्ठी मनात मिलही। कभी मजाक में भी हकीकत में अगर कुछ नहीं है खाने लायक चीज, तो एक गिलास पानी थे ना, पानी भी नहीं है, मुंह में जबान तो है ना। कभी मत कहना, कोई भूखे अपन दरवाजा से कभी वापिस मत भेजना बेटा। काबर, अगर कोई भूखे तुम भोजन कराहू ना, तो मैं बताऊं, जिंदगी में कभी हवन करे की जरूरत नहीं। सबसे पहले भूखे भोजन कराना। अगले कराहू तो नहीं का? अंतस म भर दे दया, अउ बांट सबला मया, मन रात कर दे चंगा, नदी म जमुना गंगा, तीरथ के फल मिलथे। इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। ये मन भजन हे, एला जीवन में करना हे। आखिरी समय बहुत तकलीफ मिलथे। कतको झन ना मरे के नाम लेके काशी जाथे, काशी। कोनो बनारस जाथे, कोनो तीरथ में जाथे। काबर? उहे जाके मर जइसे। अउ उहाँ मरना का हे? वो स्पेशल मरना हे का? हाँ, स्पेशल मरना हे। उहाँ मरथे ना, तेला मुक्ति मिलथे, जनम मरण के चक्कर से छूट जाथे। मैं कहूँ, अगर मर जाऊँ ना, तो भैया, नहीं आओ। ईमान से मैं कुछ बड़े में नहीं, कुछ बड़ में नहीं करो, सीधा मैं परमात्मा में जाऊँ। तेखर सेती जाथे सब। लेकिन सबो तकदीर म लिखा हे, यहू कोई जरूरी नहीं। काबर, मैं अइसनो आदमी जानथंव, जेन मरे बर काशी गे रिहिस, नइ मरिस। 6 महीना रहिके काशी म। सोचे 6-6 महीना रहिके, नइ मरे, मरे, डॉक्टर, लइका बच्चा मन देख के घर आ गे। अउ जेने दिन घर आइस, रात के 12 बजे खटिया म सोए सोए, खल्लास। बिहनिया का बेला हो जाए, जल्दी में बउरा कर गया। तो एक मतलब ये है, अपन घर ला स्वर्ग बना सकत हन, अपन गांव तीरथ बना सकत हन, वो हमर हाथ में है। काशी जाए के जरूरत नहीं पड़े, कोन ला? जेन दाई ला दाई का समझही, ददा ला ददा का समझही, भाई ला भाई का समझही, देवी देवता देवी देवता का समझही, आपो मन ले सास ससुर ला, सास ससुर ला करके, महतारी बाप बर अगर आप समझहू, आपके घर निश्चित ही स्वर्ग बनही। अब जियत तक कोनो एक गिलास पानी भी नहीं पिया है, अब तक काशी भी जाबे, तो मैं गारंटी के साथ कहत हूँ, भोलेनाथ, और आधा बीच में मिस कॉल देके वापिस कर दे। हाँ। कहाँ जाबे तैं ह काशी, भगवान के फांसी, उतारे नहीं धरम, सबके उड़ाए हाथ। कहाँ जाबे तैं ह काशी, भगवान के फांसी, उतारे नहीं धरम, सबके उड़ाए हासी। तो करना क्या है? क्या करना है? बैरागी के संग धर ले। बैरागी कौन? कौन है बैरागी? बोला अगर आप कहा तो हम बैरागी। कहा तो हम बैरागी। तो मैं जात के बैरागी हूँ। मैं अभी बड़े बात, जात के बैरागी हूँ। अउ मोर संग धर्म कुछ नहीं मिले। हाँ, तो बैरागी कौन? दुनिया में दुए झन बैरागी हे, मात्र दू बैरागी। अब आप सौभाग्य देखो, वो दोनों बैरागी यहाँ विराजमान हैं। दिखत नहीं है। कौन कौन? राम कथा के कहने वाला भोलेनाथ बैरागी और राम कथा सुनने वाला हनुमान जी महाराज बैरागी। दोनों विराजमान हैं मेरे। वो दोनों बैरागी नहीं करना है का? बैरागी के संग सुमर ले, तेरे रामायण सेवा वही नारायण। हरि हरे। इहिला भजन के, इहिला भजन के, इहिला भजन के, इहिला भजन के, इहिला भजन, इहिला भजन, इहिला भजन। बोल सियावर रामचंद्र की जय। इहिला भजन के। अतका बड़ उमर में खड़ा हो, ताली बजा के नाचत, इहिला भजन के। जहाँ सुर लय ताल कहूँ मिल गे, तभे मिलथे तार ह। बने लगथे। बहुत बहुत साधु जी। आओ, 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 भजन सुनत रहेन, इहिला भजन के। भजन करे ढंग से। तो बार बार काबर कहे जाथे, भजन करना है, भजन करना है, भजन करना है। तो कोनो कहिथे, हमर तो टोटा नहीं है, नहीं गा सकन, भजन नहीं हो सकता। काय भजन हो, सब एक करे वाले भजन है। तो भी पढ़ लेबे ना, हाँ, रामचरित मानस के बरोबर भजन करी तेकरे कल्याण होय, नहीं हो सके। बारी मथे घृत होय, सिकता ते बरु तेल, का होत हे तेन ह। अउ गौ माता जब तक नहीं रही, तब तक के घीव घलव नहीं रहे। अउ महाराज ला घीव खाए के आदत पड़ गए हे। कहाँ नहीं रही? तो वैज्ञानिक कहिस, टेंशन मत लेवे महाराज, कहिस का एक ठो मशीन बनात हन, जेमा पानी डालबो ना, तहाँ घीव निकल जाही। हो सकत हे, वैज्ञानिक युग में ना, ये हो सकत हे। फल्ली तेल के रेट दिनों दिन बाढ़त जात हे। का होही आगे चल के, सोयाबीन नहीं होत हे, अरसी नहीं होत, कहाँ पाबो तेल ला? तो कहिस के एकरो फसल मत पालू, कहिस रेतल पेरवाबो, तहाँ तेल निकल जाही। अइसन मशीन आवत हे, वैज्ञानिक कहिथे हो सकत हे, लेकिन अइसे कोई मशीन नहीं आहे। भले वो दिन भर ओम गम गणपते नमः कहत रहिथे वो मशीन ह, दुआरी में लटके लटके, का वो तोर बर कहत हे भजन ला? नहीं, ओला तो अपने बर कहत हो। सेल लगा दे सो चलत हे वो। तो सरल से सीधा शब्द हे कि एक झन नारी रहिस हे, जेन परम सती रहिस हे, तो काखर नारी हो? तो कहिस के राक्षस के जे राजा रहिस ना, तेखर नारी हो। तो का राक्षस के जे नारी रहिस, तेन तेखर नाम का रहिस? तो कहिस एखर नाम रहिस, पतिदेव का नाम कहिस जालंधर, राक्षस राज, राक्षस मन के राजा हे जालंधर। अब इही माता वृंदा के पतिव्रता धर्म के कारण जालंधर के दिनों दिन अत्याचार बाढ़े ल धर लिस। मैं निवेदन करूं, महतारी बहिनी मन सब आगू बइठे हो, अब ये जेन कथा हे, तेन घर के ही कथा हे। ओकर सेती धारावाहिक के नाम पहिली ले हवय, सास भी कभी बहू थी, ये रिश्ता क्या कहलाता है। ये कथा जेन हे, तेन घरेच के ही कथा हे। वो राक्षस के पत्नी हे, ओकर बाद भी परम सती हे। का पतिव्रता धर्म पालन करथे, अउ पतिव्रता धर्म के पालन वो करथे, अउ जालंधर के रसोई का जो अंधियारी पाख में एक ठन छठ के तिथि आथे, जेला हमन कमर छठ कहिथन। मोर बेटा के आयु बाढ़े, मोर बेटा के धन बाढ़े, मोर बेटा के बल बाढ़े। उपास हे, महतारी ह ट्रांसफर होगे बेटा डहन, काबर अगरबत्ती जलाव में। अउ उही भादो महीना म जब अंजोरी पाख आथे, गणेश जी माढ़थे, तेखर पहिली दिन, जेला हमन तीजा कहिथन। भले व्हाट्सएप में खबर उड़वा देथन, हमन एक ठन लुगरा बर गए हे, लेकिन मैं निवेदन करंव मोर भाई मन से, वो एक ठन लुगरा बर नहीं गए, उहाँ गौरी शंकर भगवान के दिन भर पूजा करे हे, निर्जला उपास तोरे बर, कि मोर पति के आयु बाढ़े, मोर पति के धन बाढ़े, मोर पति के संपत्ति बाढ़े। काखर सेती? पति के लिए। दू ठन ट्रांसफर तो अपने तरफ हो गया, एक माता के तरफ से बेटा ला, अब एक अर्धांगिनी के तरफ से पति ला। जब दू ठन ट्रांसफर जब अइसन हो सकत हे, तो ये बेटा फिर अगरबत्ती काबर जलाए? बस जालंधर के वही पता चलत रहिस हे। माता वृंदा के पतिव्रता धर्म, एखर से ओकर दिनों दिन अत्याचार बाढ़े ल धर लिस, अउ जब अत्याचार बाढ़े ल धर लिस, त्राहिमाम करे ल धर लिस, साहब, जेन ल पाए तेन ल काटो, फांको, मारो। काबर के दुनिया में एक यथार्थ सत्य हे, फोकट के कहूँ चीज कहूँ मिल गे ना, तेन कतका भी उड़ाथे, पता ही नहीं चले। बस जालंधर घला कुछ न उड़वात रहिस हे, फोकट के मिलत रहिस ना फल ह, उड़वाई बुता करत रहिस। देवता मन त्राही त्राही करके गिन श्री हरि नारायण ल, जाए के बाद निवेदन करिस, "भगवान बचाना, जालंधर के अत्याचार बाढ़ गए हे।" भगवान कहिस, "ठीक हे, भेजत हंव मैं हा।" कोन ला? "भोलेनाथ, तैं दुनिया के संहार करथस ना, जानत हे।" तो कहिस, दुनिया वाले मन कहिस, "तैं काबर नहीं जाथस भगवान भोलेनाथ, भगवान श्री हरि नारायण, तैं काबर नहीं जाथस? अत्याचार बढ़ गए, जालंधर के वध तहीं कर देते, जाके चक्र चलाते, सब वध कर देते।" तो कहिस, "एक ठन समस्या हे," कहिस। "का समस्या हे?" तो कहिस के समुद्र के एक झन बेटा अउ एक झन बेटी हे। का? एक झन के नाम हे लक्ष्मी अउ एक झन के नाम हे जालंधर। अउ लक्ष्मी जेन हे तेन तो नारायण के अर्धांगिनी हे, माता लक्ष्मी। अउ लक्ष्मी के भाई कोन हे? त कहिस, "वही जालंधर हे, जेकर अत्याचार बाढ़ गए हे।" तो श्री हरि नारायण के देह लाते कुछ तो लगहीच। तो कहिस, "उहाँ जाके प्रहार करना मतलब गृह विभाग में हाहाकार मच जाही ना, घर में रहन घलोक नहीं दे। काबर मोर भाई मार के आए हस ना, गड़बड़ हो जाही ना।" एखर सेती भगवान भोलेनाथ कहिन, "तैं जान दुनिया के संहार करता, तो मोर पति देव हे, सिर कट के हे, अब तक तो धड़ ल गिर जाना चाहिए, लेकिन धड़ तो अभी तक के खड़े हे।" जैसे माता वृंदा सिर उठा के देखथे तो चतुर्भुजी श्री हरि नारायण दिखे। माता वृंदा कहे, "छलिया छल कर देस मोर साथ, अभी छल करेस तेखर सेती आज मोर पतिव्रता जे रही तेन खंडित हो गए, हरण कर देस ना, तेखर सेती मोर पति के वध होए हे, तो जाना मैं तोला श्राप देवत हूँ।" ये माता वृंदा के श्राप हे, भगवान ला देवत हे। अतका पतिव्रता रहिस ओखर बेरा, जेकर सेती भगवान ला भी श्राप दे दिस हो। का? जैसे तैं मोर पति के, मोर पतिव्रता धर्म हरण करिस ना, वइसने तोरो नारी के एक दिन हरण करही। कोन? मोर पति ह। जैसे आज तैं रूप बदल के आस ना, अइसने इहू रूप बदल के जाही अउ हरण करही। यही जालंधर जेन हे, तेन वही पंचवटी में सिंह क्या हूँ, मैं तो जगतपति ऑलरेडी ही हूँ, मैं तो सबके पति हूँ ना, तो तोर जालंधर कइसे पति नहीं हो सकता? लेकिन फिर भी श्राप दे देते हैं, हाँ, तैं छल करेस ना मोर साथ। तो भगवान कहिथे, मैं छल नहीं करे हूँ वृंदा, छल तो तैं करे हस। का? छल कर टारेंव ता सुव्रत प्रभु सुर कारज किन। माता वृंदा ल कहाथे भगवान ह, वृंदा, छल मैं नहीं करे हूँ, छल तैं करे हस। वृंदा कहिस, मैं कइसे छल करे हूँ? त याद कर वृंदा, जब तैं वृंदा के जन्म के पहिली अउ रहेस ना, तेन समय एक ठन लाइन गात रहेस तैं, एक लाइन गात रहेस का, परमेश्वर ही मेरा पति कहत रहेस। निवेदन चाहत हूं मैं विषय में, परमेश्वर ही मेरा पति। कोन कहत रहिस हे? वृंदा ह सूत्र धर के चलत रहिस हे, इही सूत्र गात रहिस हे, केवल परमेश्वर ही मेरा पति। जैसे माता मीरा मैया जी रहे, जेन दिन रात इही गात रहिस ना, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो ना कोई। अइसने वृंदा घलो गात रहिस हे, परमेश्वर ही मेरा पति। लेकिन जैसे जन्म धर के आइस वो वृंदा के लाइन ला बदल दिस। का कर दिस? तो अगर उल्टा करके पढ़ के देखो, ये ना परमेश्वर मेरा पति लिखा है ना, तेने वृंदा उल्टा कर दिस, का पति ही मेरा परमेश्वर। ज्यादा कुछ अंतर नहीं, बस अतके अंतर, परमेश्वर ही मेरा पति। पहिली रहिस हे, बदलिस का ओहा, पति ही मेरा परमेश्वर। अपनी जगह में है, कोई दिक्कत नहीं है, लेकिन बदलिस कोन? वृंदा बदलिस। एकर सेती कहिस, वृंदा, तोर बुद्धि जेन हे ना, तेन जड़ हो गे, तेकर सेती जा ना, ते जड़ हो जा। अउ उही दिन श्राप होइस, तेकर सेती उही माता वृंदा जेन आज तुलसी के रूप में घर घर में आंगन में विराजमान। माता वृंदा कहिस, वो जनम में याद नहीं रहिस प्रभु, भटक गे रहेंव। ओ समय तोर पति पाहूं कहे, तैं नहीं हो सके कहि दे रहे, तेखर सेती शायद मैं लाइन ले बदल देंव, तब मैं जड़ हो जाहूं। प्रभु, मैं तुलसी तो बनने जातेच हंव, लेकिन विचार रहिस हे कि तैं मोर पति हो जातेस कहिके, तेखर सेती एक ठन अउ श्राप देवत हंव तोला, का जा ना तहूं पथरा हो जा। बहुत निर्दयी हस ना तहूं, तेखर सेती जा तहूं पथरा हो जा। तो ही सालिग्राम भगवान जब देवउठनी एकादशी होथे, तेन दिन हम तुलसी अउ सालिग्राम भगवान के फिर धूमधाम से विवाह के उत्सव मनाथन। बहुत अन श्राप हे। भगवान भोलेनाथ ला जेन पति पद करिस, तेखर सेती कहिस, आज ले तोर मोर नहीं बन सके। बेल पत्ता में ही काम चलात रहिबे, तुलसी पत्ता तोर मोर नहीं बन सके। बहुत अन श्राप, मैं निवेदन वहां तक नहीं जाना चाहत हूँ, केवल वहीं तक जाना चाहत रहेंव कि मोरो पति एक दिन तोरो नारी के हरण करही, रूप बदल के। कथा संकेत करथे एक झन, जेन हम घर परिवार में आज संभाल के रखना हे, जेन ह टूटे कगार में चलत हे, बार बार टूटे कगार में चलत हे। हम दो हमारे दो चल रहे हैं, नौकरी करथन, कोई बात नहीं, करे, बढ़िया बात हे। चर्चा होइस, भाई जी जेन हे तेन विभाग में, कोई शासकीय डिपार्टमेंट में काम करथे, तो बाहिर जाए, जरूरी बाहिर तो रहिच हे। बाहर भी रहे, कोई दिक्कत नहीं, लेकिन रामचरित मानस कहिथे कि जब रामचंद्र जी महाराज के 14 वर्ष के लिए वनवास होइस, माता कैकेयी कहिस कि रामचंद्र के वनवास होही, संग में कोन कोन गिस, आप सबो कथा से जुड़े हो, लखन लाल जी भी गिस, माता सीता भी गे हे। सीता मैया जब जाहूं कहिस ना, तैं काबर जाबे सीता, तेन ला बता, तो कहिस कि मैं जब करवा चौथ रहूं, वट सावित्री रहूं ना, तहां चंदन देखे के बाद तो तोला देखहूं, फिर नहीं देखहूं, का गड़बड़ हो जाही। तो ये काम करबे ना, रामचंद्र जी महाराज के, अच्छा, अच्छा, पतिव्रता धर्म का पालन करना है सीता, हाँ, हाँ, पतिव्रता धर्म का पालन करना है। तो एक काम करना, मैं तोला बढ़िया से लाइन दे देता हूँ एक ठन। का? एही ते अधिक धर्म नहीं दूजा, सास ससुर पद रागहि पूजा। हाँ, करवा चौथ, वट सावित्री आदि पूजा कर चाहे मत कर, कोई बात नहीं, लेकिन सास ससुर के कहूँ सेवा कर लेस ना, एखर ले बड़े पतिव्रता धर्म अउ कहीं है ही नहीं। लेकिन आजकल स्टोरी बदल गे हे, हम दो हमारे दो, नौकरी के उम्र मर गए, चेंजेस करते हैं। पूजा करे के मतलब नरियर भेंट करना नहीं है। भले हम बाहिर में रहिथन, नौकरी करथन, हम दो हमारे दो रहिथन वहाँ, लेकिन कम से कम आजकल तो मोबाइल कॉल आ गे हे ना, ज्यादा नहीं, 2 मिनट फोन कॉल कर, पिताजी, माता जी, बढ़िया ना सब घर में, बोलोगे ना, पानी ले हस नहीं, दवाई ले हस नहीं, के पूछ दे, वही सेवा बहुत। लेकिन आज हम उसको करना नहीं चाहते। एक पति अउ एक पत्नी जेन हे ना, तेन बढ़िया गोठियात रहे। पत्नी कहिथे के देख ना कहिस, पत्नी जेन रहिस ना, पति तेन गोठियात हे के देख ले हमर घर के भाई भौजाई मन ला, वो मोर दाई ददा हे ना, तेला बड़ा तंग करत हे। जब ले मोर बिहाव म एती आगे हों, तब ले वो भाई भौजाई मन जेन हे, तेन बड़ा तंग करत हे। अगर कोई नियम रहितिस ना, अपन दाई ददा ल अपन संग ससुराल लाके, तो मैं तो पक्का लई लेतेंव। अब महू मा सब झन वइसे लातिन, तो मैं तो कह सकत हूँ कि जिला में एको ठन वृद्धाश्रम ही नहीं रहितिस। वो माता गोठियात रहिसे पिताजी से, मतलब पतिदेव से, का कि मोर दाई अउ ददा ला मोर भाई अउ भौजाई मन जेन हे, भौजाई मन नहीं, तब भाई हर कुछ कर करके लड़ाई झगड़ा चलत हे। अगर कोई नियम रहितिस, बंधेज नहीं रहितिस, तो मैं तो अपन दाई ददा ल इहे। अब अइसने सबो झन करते, तहाँ वृद्धाश्रम नहीं रहितिस। यह जवाब दिस हे। अर्धांगिनी, ये जेन बात कहत हस ना, तेन थोकन संशोधन कर दे कहिस का। जइसे तोर भाई भौजाई मन ह, भौजाई बात करी, जेन तोर भौजाई हे ना, तेन ह अपने सास ससुर जेन हे, मारत हे, पीटत हे, कूटत हे, कि पानी नहीं देवत हे। अब अगर उही बदल के, उही तोर भौजाई हे, अपन सास अउ अपन ससुर ला कहूँ अपने कस सग मम्मी अउ पापा कहूँ मान लिही, जइसे तैं ह मोर दाई ददा ला, जिस तेन तोर सास अउ ससुर हे, तेनो तैं ह मम्मी अउ सग सग में मान लेबे, तो मैं कहिथंव, अइसने कहूँ परंपरा चल पड़िस ना, तो तैं तो जिला में वृद्धाश्रम कहिथस, मैं कहिथंव संसार में वृद्धाश्रम ही नहीं रहा। लेकिन वही है ना, मेरा ही बस सब कुछ है, बाकी पराया जब बना है, तेखर सेती आज परिणाम भोगे लगत हे। ये माता वृंदा के कथा से सीखे, पतिव्रता धर्म पालन करे के बहुत अव्यवस्था है। ये वो भजन अगर कर ली, तो जाए बर हमला कोई ब्रेक सुख और समृद्धि के। हमन एक चीज भुला जाथन, धारावाहिक मैया मन देखथव बहुत, देखे नहीं हों सीरियल ला, नाम सुने हों मैं। सास भी कभी बहू थी, मतलब बहू भी। हमू तो नहीं करे ना, तो फिर आसरा कैसे कर सकता है? बस निवेदन रखे है, थोड़ा सेवा करे। अरे हाथ पाँव दबाए के नहीं, कम से कम पूछे के ही सेवा करे, हमर जिंदगी सुधर जाही, मानस हमर जीवन में उतर जाही।